कि आज छत्तीसगढ़ ला जेन दक्षिण कौशल कहात गे रहिस हवे, एमपी दोनों रहिस हवे, अब भक्ति आंदोलन बरोबर रेंगत हवे, चाहे वो महाराज जी हो जाए, का बोलथे, प्रदीप मिश्रा जी, चाहे धीरेन्द्र शास्त्री जी हो गए, ये मन ला लेके घलोक एक बड़ा जेन आंदोलन चलत हवे। जी। ठीक है कि और ये बीच में आ जाथे धीरेन्द्र शास्त्री जी ले घलोक बात होथे, तो इस बीच में आप मन ये मन ला कइसे देखथव? हाँ, ठीक है, राम के प्रचारक हे, भगवान के कथा बोलैया होत हे, जगह जगह उनकर अनुयायी बनत हे और कथा सुन के सब अनुसरण करत हे, बस यही सबसे बड़े बात है। वही कथा से कोई आदमी सुधर जात हे। अभी प्रदीप मिश्रा के कथा शिव प्रसंग में बहुत अच्छा प्रसंग है और उपाय, बहुत चीज़ के उपाय श्रोता ल मिलिस ओकर से, और आदमी के मनोभाव बदलिस, शिव भक्ति बढ़ गे। आदमी शिव मंदिर में जाना पसंद नहीं करत रहिथे, शिव पुराण सुन के आदमी के मनोभाव बदल गे। हर घर से माता मन सब शिव जी के पूजा करत हे। तो प्रवक्ता कोई गलत नहीं, ओकर जबान गलत नहीं, भगवान के कथा बोलत हे, ते ह सार्थक होही, सफल होही।